أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ولسوف يؤتيك ربك فترضى صدق الله مولانا العلي العظيم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ومولانا حبيبنا محمد وآله وأصحابه أجمعين علماء کرام سادات اعظام اي مجا پیارا دوستو بزرگو بھائرو اللہ جا لکھ شکرانا جے مالک الملک ذوالجلال والاکرام اساں کے نبیین جے سردار محمد تاجدار صلی اللہ علیہ وسلم جے درج غلام بنائے ان اللہ جی عظیم نعمت تے اسی جترا بھیرا شکر ادا کیوں تے شکر ادائیگی جو حق ادا کرے نتھا سگوں یہ ایڈو وڈو رب جو تھورو اللہ جے پاک کلام جا جے کے الفاظ ہن ناچیز فقیر توان جے سامو تلاوت کیا ان مبارک لفظن جے اندر اللہ پنجے حبیب سا مخاطب تھیندے آمو سامو روبرو دو بدو مخاطب تھیندے رب فرمایو مجھا سونا نبی وَلَسَوْفَ يُؤْتِيكَ رَبُّكَ ऐं अलबत जल्द ॾींदो तोखे रब तुंहिंजो فترضى پو तूं राज़ी थी वेंदे मदीने वारे साईं के रब आमो सामो मुखातिब थींदे फरमाए थो त ए मुंहिंजा हबीब तुंहिंजो रब तोखे ॾींदो तुंहिंजो रब तोखे अता कंदो पर एतिरो अता कंदो एतिरो ॾींदो जो तूं राज़ी थी वेंदे अड़ई सुभान अल्लाह नथा चओ जन के अल्लाह ज़बान ॾिनी आहे उहे खणी ॻाल्हाइनि अल्लाह सभिनी खे ॾिए थो रब मोती आ रब जो कम ॾियणो आ हर कंहिंखे ॾिए थो ॾींदो रहे थो जे ॾिए न त मोती न आहे मोती जी माना है अता करण वारो इनायत ऐं एहसान करण वारो मञण वारनि खे त ॾिए थो पर न मञण वारनि खे बि ॾिए थो पंजनि खे बि ॾिए थो परावनि खे बि ॾिए थो जेके रब जे वजूद जा मुनकिर आहिनि उन्हनि मुल्हिदनि उन्हनि मुशरिकनि उन्हनि काफ़िरनि उन्हनि मरदूदनि खे बि अल्लाह छॾे न दोस्तारा कुजा कुनी महरूम कि तू के बाद दुश्मना नजरदारी दोस्तन के कीअं छॾींदो जेको दुश्मननि खे बि ॾिए थो हर कंहिंखे ॾिए थो पर पंहिंजी मर्ज़ी सां घणो ॾिए थोरो ॾिए ॻणे ॾिए अणॻणो ॾिए ॾींहं जो ॾिए राति जो ॾिए रब जी मर्ज़ी आहे कंहिंखां ॾेई पुछंदो नाहे त पेट भरी नज़ीराबाद वारा चिंचड़न वारा जे न लख रुपया मिले ई त बि चवंदे अञा पूरी कान्हे अञा पूरी का छेड़े विस हिकड़े हमरा खां पुछो बा मूं तो तम हेल काछो ॾाढो उठो आ तुंडे ख़बर कम पीलड़ी थी आ पासे में बीठो चोसी 20 खरार लतो दस अरे 20 खरार कम पीलड़ी अल्लाह पेट भरे ना
रब को शर ढो जे न रब हर कंहिंखे ॾिए थो पर पंहिंजी मर्ज़ी सां हर कंहिंखे अता करे थो पंहिंजी मर्ज़ी सां पर मदीने वारे खे तो रब फरमाए हबीब तोखे ॾींदुसि तुंहिंजी मर्ज़ी सां छो त असां रब जा बाना असां रब जे दर जा नौकर हुआ रब जे दर जो हबीब महबूब फर्क तो हूंदो न नौकर हुज्जत नथो करे सघे त मूंखे हेतिरी पगार ॾे हे छो ॾिनई हीअं न ॾे नवां नोट ॾे पुराणा न ॾे नौकर चवंदो पर महबूब तो महबूब है न माना कंदो न जे कॾहिं जीअं नौकर खे ॾिजे तीअं महबूब खे ॾिजे तो फर्क न रहियो नौकर जो ऐं महबूब जो फर्क न रहियो मुंहिंजा दोस्तो कायनात सॼी इन कुल मन फिस समावात वल अर्द इल्ला आतिर रहमान अब्दा ज़मीन आसमानन में जो कुछ आहे सब रब जा बंदगी जो इकरार करण वारा रब जा बाना आहिनि मदीने वारो अल्लाह जो महबूब जंहिंखे ॾींदो रब पंहिंजी मर्ज़ी सां ॾींदो कंहिंखां पुछंदो न त पूरत पई अञा बि ॾियाए अल्लाह अकबर या रसूल अल्लाह दम दस्तगी भला नारे तहकीक न आई हणी तो पूरा हण न खोट तो न कर खुदा खुश कंदुई अल्लाह मदीने वारे जो दीदार कराईंदुई मुझा दोस्तो रब इंसानन जिन्नन मलाइकन हर कंहिंखे ॾिए थो हर कंहिंखे उन जी ज़रूरत मुताबिक ॾिए थो ऐं पंहिंजी मर्ज़ी मुताबिक ॾिए थो ऐं मदीने वारे मीर के रब फरमाए तो हबीब तोखे तुंहिंजी मर्ज़ी वल सौफा युतीका रब्बुका ऐं जल्द ॾींदो तोखे रब तुंहिंजो जेको ॾिनो अथई सो त ॾेई चुको इन्ना आतैना कल कौसर हबीब तोखे कौसर ॾेई छॾियो कौसर जी माना खैर कसीर जाशे ॾिनम कसरत सां मुबालगे सां अणगणी ॾिनम जन खे ॾिनई ॻणे ॾिनई मुस्तफा खे ॾिनई अणगणी ॾिनई नबीयन के मोजज़ा ॾिनई ॻणे ॾिनई मुहम्मद मुस्तफा के मोजज़ा अणगणिया हर नबी के घरानो ॾिनई अहले बैत ॾिनई ॻणे ॾिनई मुस्तफा के आल बैत अणगणिया ॾिनई हर नबी के असहाबी ॻणे ॾिनई मुस्तफा के असहाबी अणगणिया ॾिनई हर नबी के रब शान ॾिना दर्जा ॾिना मकाम ॾिना मर्तबा ॾिना ॻणे ॻणे ॾिना मुस्तफा के अणगणिया ॾिना ॻाल्हाए त ॻाल्हाइण बेमिसाल हले त हलण बेमिसाल ॾिसे त ॾिसण बेमिसाल कपड़ो बदन ते लगे त कपड़ो बेमिसाल जे स्वारी ते कदम रखे वो स्वारी बेमिसाल जे शहर में विलादत थे वो मक्को बेमिसाल जे शहर दे हिजरत करे वो मदीनो बेमिसाल सफर करे त मेराज बेमिसाल जे किताब हिन ते लहे त हिन जो किताब कुरान बेमिसाल हिन जी बोली बोलियन में बेमिसाल हिन जी जात जातियुन में बेमिसाल हिन जा बच्चा बच्चन में बेमिसाल हिन जू घर वारियूं सारी दुनिया जे औरतुन में बेमिसाल हिन जू न्याणियूं न्याणियुन में बेमिसाल हिन जा शहजादा हसनैन करीम
ये सब नेमतूं ॾिनई पर रब फरमाए तो वल सौफ ऐं अञा जल्दी ॾींदो साईं जेको ॾिनो थमा इहो त ॾिनो मां पर अञा ॾींदो साईं मौला अञा जेको ॾींदे सो छा ॾींदे अञा जेको ॾींदे सो केतिरो ॾींदे पुट ध्यान आहे मुंडे हे जेके बीठा आहिनि से जे वेहंदो त अलाह कंदो मदीने वेंदो सभिनी जी हवाए रोकियूं ठाहियो शाबाश शाबाश वेहो वेहो अलाह कंदो सदाई सुखिया हूंदो ओछी टोपी वारा तू सभिनी जॻहियूं मासूम शाह जो मुनारो ही थोरो हेॾे थी हेॾे अलाह कंदो सुखियो हूंदे सदाई कुछ ॿियनि पोयनि जो बि ख्यालड़ो कर सुभान अल्लाह घणनि खे वरी आदत हूंदी आहे स्टेज ते वेहूं त असांजी मूवी भरजे या बि यादगार आहे साईं रब तो फरमाए अञा ॾींदुसि मौला जेको हेतिरो सारो ॾिनो अथई भला अञा जेको ॾींदे उहो छा ॾींदे केतिरो ॾींदे घणे ॾींदे तोरे ॾींदे मापे ॾींदे ॾियण जो अंदाज़ आहे न के शयूं घणे रुपियूं पैसा कीअं रुपिया आहिनि भला ज़मीन जी ऐं कपिड़ो तोरे ॾिबो जी हर शइ जे ॾियण जा अंदाज़ जुदा आहिनि के शयूं कहिड़े अंदाज़ में ॾिबियूं के कहिड़े अंदाज़ में ॾिबियूं पर अल्लाह खां पुछूं त मौला तूं जो फरमाईंदो पंहिंजे हबीब खे ॾींदे त उन ॾियण जो मापो छा हूंदो मेयार छा हूंदो मिक़दार छा हूंदो ताराज़ी कहिड़ी हूंदी वट कहिड़ा हूंदा उन ॾियण जो नीच कहिड़ो हूंदो रब फरमायो फतरदा जंहिंमें मुंहिंजो यार राज़ी थींदो बस इहो ई त फ़र्क़ु आहे न सारी काइनात में मदीने वारे साईं में इहो ई फ़र्क़ु आहे जेके चवंदा नबी असां जहिड़ो असां वांगुरु हुयो उन्हनि खे कन खोलण खपनि दुनिया वारनि खे रब पंहिंजी मर्ज़ी सां जे मुस्तफ़ा जी रज़ा ख़ुदि रब ॻोल्हे फतरदा हबीब एतिरो ॾींदो साईं अहिड़ी शइ ॾींदो साईं उहा शइ ॾींदो साईं उहो मेयार हूंदो उहो मिक़दार हूंदो फतरदा जंहिंमें तूं राज़ी थींदे मिल्लतुनिल अर्श इला तहत सरा यतलुबून रज़ाई व अना अतलुब रज़ाक या मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अर्श मुअल्ला खां वठी तहत सरा ताईं 14 तबकनि में जाब मखलूका सब मुंहिंजी रज़ा ॻोल्हींदी आहे हबीब मां रब वरी तुंहिंजी रज़ा ॻोल्हींदो मलाइक चवंदा रब तूं राज़ी थी इंसान जिन जानवर जीत पूरी कायनात जी हर मखलूकात रब जी रज़ा ॻोल्हे पर रब जो फरमाए त ओ हबीब मां अल्लाह तुंहिंजी रज़ा थो चाहियां बस वहाबी अगर इहा ॻाल्हि समझ में नथी अचे ॿियो सॼो क़ुरान 80 पारा पढ़े थो पर इहा ॻाल्हि समझ में डूल में वेहेसी न चेतो नबी असां वांगुरु असां जहिड़ो आहे जे इहा ॻाल्हि हिकिड़ी समझ में अची वञेसि त जंहिंजी रज़ा रब थो ॻोल्हे उहा ज़ात तो मूं जहिड़ी नाहे उहा हस्ती तो जहिड़ी नाहे आम हस्ती नाहे जंहिंजी रज़ा रब ॻोल्हे जंहिंखे मक़ाम महबूबियत वारो रब इनायत करे उहो आम इंसाननि वांगुरु नाहे चो सल्लल्लाहु अलैहि
सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। अञा मोहब्बत सां चओ सल्लल्लाहु। अञा मोहब्बत सां सल्लल्लाहु अलैहि। सुभान अल्लाह। सोने हबीब मदीने वारे साईं जी हदीस फरमान मदीने वारे जो ऐं पुजाइण वारो हदीस के रिवायत करण वारो उम्मत ताईं मुस्तफा जे इन पाक फरमान के पहुंचाइण वारो मौला अली। ठरियो वाले न ठरियो मौला अली जो नालो अचे तो सुन्नी जो सीनो ठरी पवंदो आहे। अन अली इब्न अबी तालिब अन अली इब्न अबी तालिब रज़ियल्लाहु अन्हु अन्न रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल। मौला अली शेरे जली हैदरे करार फातिह खैबर नबी जो बिरादर हसनैन जो बाबा जहरा जो वर रिवायत करे त हीअ हदीस मूं पंहिंजे लजपाल मुहम्मद खां पंहिंजे कन्ननि सां ॿुधी। सोने हबीब फरमायो जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो अशफाउल उम्मती मां मुहम्मद करीम पंहिंजी उम्मत जे लाइ अल्लाह वटि सिफारिश कंदुसि शफाअत कंदुसि। हत्ता युनादियनी रब्बी तबारक व तआला रब के सिफारिश कंदो वींदुसि तां जो मुझो रब करीम मुखे चवंदो अकद रदईत या मुहम्मद। भला हाणे मुझा महबूब राज़ी थे। मां चंदुसि मौला अञा चिंजणी रहियल आहे इन्हनि खे छॾ त पोइ वरी रब चवंदो रब हुकुम कंदो त महबूब भला हाणे राज़ी थे। अर्ज़ कंदुसि मालिक अञा कांधड़ा रहिया अञा चन्ना रहिया पिया आहिनि अञा हे मुंहिंजा आशिक जेके मूं ते आधी जो उथी दुरूद पढ़ंदा हुया जॾहिं मुंहिंजो जलसो ॿुधंदा हुया पंहिंजे नेणनि जी निंड छॾे पंहिंजा नरम करम बिस्तर छॾे मुंहिंजे इश्क में मुंहिंजी मोहबत में विखूं भरे हाज़िर थींदा हुया। मालिक जेसीं इन्हनि खे माफ़ी न ॾींदे तेसीं अञा राज़ी न थी। पुट मां का रिवायत या मां का पंहिंजे तरफा गाल नथो बयान कया रसूलुल्लाह जी हदीस मौला अली रावी ऐं हदीस थई मुस्नदुल बज़ार में इमाम बज़ार रिवायत आंदी आ इमाम तबरानी या रिवायत आंदी आ ऐं इमाम तबरानी तो चए त इहा हदीस रिवायत हसन आ असनाद हसन साहिब सच्ची पच्ची रिवायत मुस्तफा जो सच्चो पक्को पुख्तो कोला ऐं मौला अली राविया। रब पुछंदो महबूब हाणे खुश थे
मां चंदुसि मौला अञा फलाणा रहियल आहिनि, अञा मुझो फलाणो उम्मती रहियल आहे, अञा फलाणी कौम रहियल आहे, अञा फलाणो कबीलो रहियल आहे। रब उन्हनि खे माफ़ी ॾे। वरी रब पुछंदो महबूब हाणे ख़ुशि थिए? मां चंदुसि मालिक अञा फलाणा रहियल आहिनि। पुट हाल मन खाता बुझो अल क़यामत जो मंजर जेको आ, रब जी बेनियाज़ी, जमीन ट्रामे जी हुंदी, सिज गिराट जेतरो कदर हुंदो, नबी नफ्सी नफ्सी कंदा बुधियूं तव, हदीसूं कोन बुधियूं तव। जडे हे वडा पहाड़ भी इए डोड़ंदा जे पिंजल कपह जा ढेरा उडामंदा आहिनि, समुंडन के बाहियूं लगी वेंदियूं, रब जी कारी कोरट हुंदी, हर को पियो डकंदो। उन्हे दिहाड़े जी ॻाल्हि जे दिहाड़े ते नबी नफ्सी नफ्सी पुकारींदा, उन दिहाड़े ते अल्लाह फरमाइंदो हबीब घुर छा खपई? सल तोता मशफा तुशफा, हबीब तू घुर मां ॾियां, तू शफात कर मां कबूल कयां। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। साईं फरमाइन था फयकूल रब्बी अकद रदीत या मोहम्मद, मुझा महबूब हाणे राजी थे, जेको घुरी सो सब मिलियो। फअकूल ए रब कद रदीत, ए परवरदिगार हाणे मां राजी आया। हाणे सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। जेडी मल अल्लाह पुछंदो, हुजूर अर्ज कंदा वींदा, उम्मत छडाईंदा वींदा। जेको दोज़ख जो दारोगो हुंदो न, दोज़ख ते जेको वडो मलाइक ड्यूटी ते मुकरर आ न, उहो ॾिसंदो जॾहिं हुजूर जा उम्मती हड़ई छिपटंदा निकरंदा, जहन्नम आजा थींदा वञनि था पिया, पोइ हुजूर खे अर्ज़ कंदो या रसूल अल्लाह, रब जे कावड़ जे लाइ पंहिंजी उम्मत मां तो को छॾियो ई कोन्हे। दोज़ख वारो मलाइक चंदो त या रसूल अल्लाह, अल्लाह जी कावड़ जे ला, रब जे कहर ऐं डमर जे ला पंहिंजी उम्मत मां को तो दोज़ख ॾे छॾियो ई कोन्हे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। साईं फरमाइन था सुनन अबू दाऊद में हदीस आ, मुस्नदुल बज़ार में इमाम तबरानी, इमाम इब्ने हिब्बान, इमाम बैहकी ये रिवायत आंदी आ। अजकल वरी एड़ा लुंडड़ा लुंडड़ा पैदा थिया न, असां अहले हदीस आहियूं, असां हदीस ते अमल कंदा आहियूं। तू अच त हदीस मुंह ते घुमाया ओ हदीसूं पढ़ी तो हेॾे नांग तो खावई हेठ, मुझे नबी जे शान वारियूं हदीसूं छो नथो माण्हुनि खे ॿुधाई? मां हींअर लिखां थो पियो अल्हम्दुलिल्लाह, सुनन अबू दाऊद जो शरह थो लिखां, नफ़हातुल मिस्क वल ऊद शरह सुनन अबी दाऊद। मूं इहे हदीसूं पेश कयूं आहिनि ऐं मुल्लनि जे मुंहं ते बी शे न समझो, कुरान घुमाया न तो हदीस घुमाया न तो बता बी का शे समझो। पर ताजे ज़हन में उल्टा ख्याल था अचनि, कुरान घुमाया न तो मुंह ते अलाह कंदो ईमान आणींदा। सुनन अबी दाऊद जी हदीस आ, या मुस्नदुल बज़ार में रिवायत आ। मुझे आका जो प्यारो असहाबी हजरत अनस तो रिवायत करे 10 साल मुस्तफा जी खिदमत में गुजारिया हुआ। 10 साल नबी सोने जी जुती मुबारक जोड़े रखंदो, साईं जो पाण सां गॾु रखंदो, देश परदेस में मदीने वाले साईं सां गॾु हूंदो। पुछंदा न से कीअं ॾिठी साईं खे? 10 साल गॾु रहियो ई, जॾहिं सोने नबी जो हथ मुबारक ईअं लॻंदो हो जो पट ऐं रेशम खां बि नरम ऐं मुलायम मुस्तफा हथ मिलाईंदा
ये लगंदो कानहु उखरिज मिन जूनतिल अत्तार अत्तारी जो दबलो हुंदो आहे न खुशबू वारो उन माजी हथ कढवा था तो खुशबूदार हुजे न मुस्तफा जो हथ ये खुशबूदार सो एकड़ो भेरो हथ मिलाइंदो त टे डी उन जे हथ मां मुश्क जी खुशबू न खुलंदी हुई मदीने जाइंदा साईं जन के ठाकुर में खड़दा उनके मुंह ते हथ मुबारक फेरींदा हुया वो बारो घर दे विदो हो त टिन ॾींहंनि ताईं उन जे गलन मां उन जे मथे जे वारनि मां मुश्क जी खुशबू हुई ने बच्चन के चुम्मी सीने से लाए चोनी अज मुझो बच्चो मोहम्मद करीम जी गोद मां थी आयो अज मुस्तफा जी खुशबू वो साबी हजरत अनस तो रिवायत करे मुंह मदीने वाले साईं का बुधो हबीबन फरमायो शफाती ले अहलिल कबाइर मिन उम्मती मुझी शफात मुझी उम्मत जे कबीरन गुनाहगारन लाइ कबीरा कंहिंखे कत्ल करणु उफट मारण कबीरो गुनाह जादू करणु कबीरो गुनाह पीउ मां जी बेफरमानी करणु कबीरो गुनाह धाड़ो हणणु कबीरो गुनाह न समझो था न इस्लाम ऐं कुफ्र जी जंग हले पिन खां पुठी ॾेई भॼणु कबीरो गुनाह कूड़ ॻाल्हाइणु कबीरो गुनाह कूड़ो कसम खणणु कबीरो गुनाह कूड़ी शाहिदी ॾियणु कंहिंजो हक़ मोड़णु कंहिंजो हक़ मारणु इहो कबीरो गुनाह साईं फरमाइनि था अहिड़ा कबीरनि गुनाहनि वारा ईंदा न मां मोहम्मद रब खे अर्ज़ कंदुसि मौला बराबरि कंदा आहिनि गद न आहिनि पर सदाईं समूह जा मां पहिरियों अर्ज़ कयो त छो न शुक्र रब जा अदा कयूं जो अहिड़ो यार हुयो अहिड़ो करीब कुर्बदार मिलियो सवाल खणी उते हूंदा न को नबी पंहिंजे उम्मत जे लाइ ईअं न ॻाल्हाईंदो ईअं वकालत न कंदो ईअं छॾाइण जे लाइ अलाह जे तरफ़े अर्ज़ न गुज़ारींदो जीअं मदीने वारो साईं असांखे केस त हर कंहिंजा खुलंदा न हर कंहिंजा केस खुलंदा हर कंहिंजा दफ़्तर खुलंदा तुंहिंजा मुंहिंजा सभिनी जा दफ़्तर खुलंदा हिते तूं लिकियल ॻाल्हियूं नोम तुबल सराइर तुझा कम लिकी लिकी कई उहे बि पथरा ज़ाहिर थींदा लिकी वञी खाट वई लिकी वञी चोरी कई कंहिं न ॾिठो कंहिंखे ख़बर न हुई यौम तुबल सराइर उन ॾियारे ते तुझा राज़ बि खुली पथरा थी पवंदा केस सभिनी ते खुलंदा कंहिंजो बि वकील न थींदो अलाह जे साम्हूं केरु ॻाल्हाए रब जी कहाणी कोर्ट में नबीअ ख़ुदि चवंदा त असांखे पंहिंजे सिर जी यादि असांजो सिर बचे पर उन ॾिहाड़े ते तुंहिंजो मुंहिंजो नबी कुर्बान वञा मां सुने नबी जे शान कुर्बान वञा सुने जे कुर्बदारी ते अहिड़ो करीम असांखे मिलियो जेको वाहिदुल क़हार जे कोर्ट में रब जे अॻियां उम्मत जे लाइ ॻाल्हाईंदो त मौला हिननि जा ऐब न उखाड़जा सुभान अल्लाह सुभान अल्लाह अञा हिकिड़ी हदीस मुंहिंजे साम्हूं आहे तव्हांखे ॿुधाइणी होशियार वेठा आहियो हेठि न कयो कंध मथे करे मुंहुं ॾेई मूंसां ॻाल्हायोसि मूंखे बि सम्झ में अचे त तव्हां मुंहिंजी ॻाल्हि पले पई आहे पीउ पियो छोरी जी शादी थिए न्याणी जी उनखे नसीहत पियो करे पुट मुड़ुस सां कुर्ब कजांइ ससु सहुरे जो ख़्यालु कजांइ न्याणी खे नसीहत पियो छोरी नसीहत करे जेॾीमहिल तंग कयई हाणे पीउ पुछे पियो त पुट का ॻाल्हि सम्झ में आई चई बाबा हिन जेका डर आहे न इन में 100 किनियूं अंदरि घिड़ी वियूं हाणे पीउ वीचारो पियो नसीहत करे छोरी वठी
अरे तव्हां जो चिंचड़ी डाटा हेठ कई वेठा हुयो त मां छा सम्झां मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधायो सम्झो था सल्लल्लाहु अलैहि अञा मोहब्बत समझो सल्लल्लाहु अल्फाज व मशहूर में रिवायत आंदी हजरत अब्दुल्ला बिन अब्बास मदीने वाले जो सौत थो रिवायत करे हदीस चूंडे चूंडे जो ॿुधाया हिकिड़ी मौला अली जी ॿुधाई माए ॿी रिवायत अनस बिन मालिक जी ॿुधाई माए टी रिवायत ॿुधाया थो मुस्तफा करीम जे प्यारे वेझे सौट घर जे भाती हुजूर सां कुर्बत रखण वारे हजरत इब्न अब्बास रिवायत कई त जॾहिं मदीने वारा साईं वेठा हुया त मां हुजूर जे अॻियां अदब सां सिपाही नबूवत चुरी हुजूर गुफ्तगू फरमाई मां इब्न अब्बास पंहिंजे कमनि सां ॿुधां पियो हबीबन फरमायो जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो यूदअ लिल अंबियाए मनाबिर सभिनी नबियनि जे लाइ रब मिंबर विछराईंदो मिंबर नूर जूं कुर्सियूं सभिनी नबियनि जे लाइ हज़रत आदम खां वठी ईसा रूहुल्लाह ताईं हड़नी नबियनि जे लाइ नूर जा मिंबर लगाया वेंदा यूज़अ लिल अंबिया मनाबिर मिन नूर यजलिसून अलैहा सभिनी नबियनि जा मिंबर लगी वेंदा हर नबी पंहिंजे पंहिंजे मिंबर ते वेही वेंदो हज़रत आदम पंहिंजे मिंबर ते वेठो हज़रत नूह पंहिंजे मिंबर ते मूसा कलीमुल्लाह ईसा रूहुल्लाह दाऊद खलीफतुल्लाह यूनुस नबीउल्लाह यूसुफ हबीबुल्लाह हर नबी पंहिंजे पंहिंजे मिंबरनि ते वेही रहंदा वयबका मिंबरी ला अजलिसु अलैहि हर नबी मिंबरनि ते वेही वेंदा पर मुंहिंजो मिंबर ख़ाली हूंदो ला अजलिसु अलैहि मां पंहिंजे मिंबर ते न वेहंदुसि ला अकूद अलैहि मां पंहिंजे मिंबर ते न वेहंदुसि क़ाइमन बैन यदै रब्बी पंहिंजे रब जे अॻियां हीअं बीठो पंहिंजे मालिक जे अॻियां बीठो हूंदुसि पंहिंजे रब जे अॻियां उभो बीठो हूंदुसि हर नबी वेही वेंदा हर नबी पंहिंजे मिंबरनि ते जलवा नुमा थी वेंदा मां अकेलो बीठो हूंदुसि पंहिंजे रब जे अॻियां इब्न अब्बास तो चले असां पुछोसीं या रसूल अल्लाह छो भला सब नबी वेंदा तव्हां छो न वेंदा मखाफतन अन युबअस बी इलल जन्नत मुखे यो डप थींदो मता रब चवे मुस्तफा वञो जन्नत में मता मुंहिंजो रब पंहिंजे नबीअ जी वेठा उन्हनि खे आर्डर मिलंदो वञो जन्नत में मां न
वयबका उम्मती बादी महलो ना जन्नत दे आखिर जो मिलंदो त वञणो पवंदो रब जो हुकुम मिले हलो महबूब जन्नत दे मता रब मूंखे जन्नत दे मोकिले ऐं मुंहिंजी उम्मत अकेली रहिजी घणीअ खां सवा धड़ो मेगाणो थी पवंदो आहे मालिक खां सवा के ॾुखी जाइ ते इंसान ॻाल्हि खे सम्झाइण जे लाइ जे बच्चो नंढड़ो हुजे पीउ साम्हूं हुजे त वेठो ॿुधो आहे बाबो बीठो पर जे पीउ नज़रुनि खां ओछल थी वञे त बच्चो रोंदो आहे बाबो हले काले मुंहिंजो अबो हले काले साईं फरमाइनि था मता मुंहिंजो रब मूंखे आदर ॾे वञ जन्नत ॾे वयबका उम्मती बादी मुंहिंजी उम्मत अकेली रहिजी वेंदी मुंहिंजी उम्मत बेनियाज़ का वाहिदुल क़हार जे अॻियां मुंहिंजी उम्मत अकेली थी पवंदी फ़अक़ूल या रब उम्मती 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 पोइ मां हीअं चवंदुसि मालिक मुंहिंजी उम्मत मुंहिंजी उम्मत मुंहिंजी हर नबी पंहिंजे मिंबर ते वॾी शान सां वेठल हूंदो पर मां रब जे अॻियां उभो बीठे पंहिंजे रब खे पंहिंजे उम्मत जे लाइ सॼो कंदुसि हो मदनी जाम मिठो पारे उकारींदो असांजो तार न बेड़ो तारींदो मदनी जाम मिठो चो सल्लल्लाहु अलैहि فأقول يا رب أمتي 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 नाज़ कर मालिक मुंहिंजी उम्मत मुंहिंजी उम्मत मुंहिंजी उम्मत فيقول الله عز وجل والله عز وجل فرمائندو يا محمد ما تريد أن أصنع بأمتك حبيب छा थो चाहिए तुंहिंजी उम्मत सां छा कयां छा थो चाहिए तुंहिंजी मर्ज़ी कहिड़ी आहे जीअं तूं चवीं तीअं मां कयां मकाम महबूबिया महबूब तू छा थो चाहीं तुंहिंजी रज़ा छा आहे तुंहिंजी मनशा कहिड़ी आहे पंहिंजी उम्मत जो मामिलो कीअं हल करण थो चाहीं जीअं तूं चओ तीअं सुभान अल्लाह सुभान अल्लाह पोइ साईं फरमाइनि था فيقول الله عز وجل يا محمد ما تريد ان اسمع بامتك تجي امت जे बारे में हबीब तुंहिंजो छा रायो आहे छा तुंहिंजो इरादो छा कयां فأقول يا رب अजर हिसाबहम मां अर्ज़ कंदुसि मौला बी 50,000 साल जो ॾियारो आहे को बी थका आहिनि पर हिननि खां हल्को फुल्को हिसाब करे छॾींदो जल्दी कर बी थकजी पिया आहिनि गर्मी में पीअण उभ पहिरो 50,000 साल रमज़ान हाणे गुज़रियो आहे ताज़ो रोज़ा रखिया शाम जो छा हालत थी 4 पहर रोज़ो हुयो घणो 4 पहर जो रोज़ो शाम जो कपिड़ा सुकी वेंदा मादो ख़ुश्क थी वेंदो मुंह जा पनो मुंह जो सुकी वेंदो शाम जो का ॻाल्हि न वणंदी उन एॾो सताईंदी 4 पहरनि जो रोज़ो ऐं जेको 50,000 साल जो ॾियारो माण्हू बीठा हुआ इन्हनि खे बि का उञ लॻंदी या न गर्मी या तपश थींदी या न उन ॾियारे ते मां अर्ज़ कंदुसि मौला जल्दी करे हिननि जी जान छॾ त वञनि न साईं
यसु के हौज़े कौसर ते बिहार मुझे गुलामन के छड अचन त पंजे हथन सा कौसर प्यायान ॾाढा उन में प्यास में वीचारा परेशान सुभान अल्लाह के नबी के कौसर न मिलल हूंदो के नबी के कौसर न मिलल हूंदो मोहम्मद के कौसर मिलल हूंदो पंजे गुलामन के पंजे हथन सा महशर जे मैदान में कौसर जा प्याला भरे भरे प्याले पीठे पीठे थकजी पिया हूंदा मदीने वारो मीर पाण कौसर जा प्याला भरे भरे हिन गुलामन ओ पानी हूंदो जेको माखीअ खां मिठो खीर खां अछो पेड़नि खां शबाब मुश्क खां खुशबूदार हिकिड़ो ढुक पीए त वरी सॼी ज़िंदगी वञण लॻी कौसर जो जेको हौज़ हूंदो न एतिरा प्याला रखियल हूंदा जेतिरा आसमान में तारा सोना हबीब खुद भरे भरे प्यालन सां प्यारींदा पर इमाम ग़ज़ाली की रिवायत आंदी आहे त जॾहिं आलिम ईंदा न आलिम केरु ॻाल्हायो केरु आलिम ईंदा न आलिमनि खे मदीने वारो साईं पंहिंजे पाक हथनि सां पंहिंजे पुत्र सां दुनिया ॾिसंदी माण्हू चवंदा त या रसूल अल्लाह ॿियनि खे प्यालनि सां था प्यारियो आलिमनि खे पंहिंजे दस्ते करम सां पंहिंजे पाक हथनि सां साईं फरमाईंदा हा हे आलिम मुंहिंजे दीन जा वारिस हुया तव्हां सुम्ही पवंदा हुयो हे किताब खोले वेही पढ़ंदा हुया हे तव्हांखे जुमे जुमे ते ख़ुतबो दर्स ॾेई हलाल हराम जाइज़ नाजाइज़ सेखारींदा हुया जन्नत जूं वाटूं ॿुधाईंदा हुया दोज़ख खां बचाईंदा हुया हे तव्हांजा आलिम उस्ताद हुया मुंहिंजे दीन जा वारिस हुया इन्हनि खे अॼु पंहिंजे हथनि सां पाणी सुभान अल्लाह हड़ई माशर जे मैदान में हड़ई उम्मतूं उन्यारियूं बीठल हूंदियूं पर मुस्तफा पंहिंजे हिन उम्मत पंहिंजे गुलामनि खे पंहिंजे पाक आहे निशान मदीने वारे जो निशान आहे पर मुस्तफा जे सदके हुजूर जे उम्मत जो निशान आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह वो मां अर्ज़ कंदुसि या रब अज्जिल हिसाबहुम मुंहिंजा मालिक हाणे जल्दी जल्दी हिननि जी खलासी कर त वञनि जन्नत ॾे पोइ फयुदआ बिहिम युहासबून पोइ अलाह उन्हनि खे सभु कंदो चिंजड़ी हेॾे जो चिंजड़ी हेॾे जो युहासबून पोइ अलाह उन्हनि खां पुछा कंदो हिसाब कंदो नमाज़ूं पढ़ी वई रोज़ा रखिया वई अलाह पुछण कंदो فمنهم من يدخل الجنة برحمته पोइ अलाह फरमाईंदो ऐं लक्षण कोन अथई छोटकारे जो लाइक़ न आहीं पर जो मुस्तफा तुंहिंजी सिफारिश जे लाइ साम्हूं बीठो आहे सां छॾिया छो जो मुंहिंजे मुस्तफा जो गुलाम आहीं पंहिंजे रहमत सां छॾिया فمنهم من يدخل الجنة برحمته हिकिड़नि खे छॾींदो पंहिंजे रहमत सां ومنهم من يدخل الجنة بشفاعتي चना हेॾे जो चना कहिड़ा कहिड़ा कम कया हुयो तव्हांजे लक्षण जी मूंखे ख़बर कोन हुई हिसाब वठाव मदीने वारो अर्ज़ करण वारा जेड़ा तेड़ा के मुंचन फयदखुलून الجنة بشفاعتي साईं फरमाईंदा मुंहिंजी शफाअत सां छुटी वेंदा जन्नत वेंदा हिकिड़नि खे रब पंहिंजी रहमत सां छॾींदो ॿियनि खे मुंहिंजी
शफात सा हेॾो रब जी रहमत हेॾो मदीने वारे जी शफात सब नबी जूं उम्मतूं बीठियूं हुने इंतज़ार में 15,000 साल जो ॾियार हुआ पर मुंहिंजे नबी जे गुलाम अल्लाह जो पुछो त महबूब कीअं तूं चवीं साईं जन जी अर्ज़ कयो अल्लाह क़बूल कयो हिकिड़नि खे रब जी रहमत सां छुटकारो मिलंदो ॿियनि खे मुस्तफा जी चओ मदीने वारे जी शफात सां छुटकारो मिलंदो फमा अज़ाल अशफा वो साईं फरमाइनि था ॿियो शफात कंदुसि ॿियो शफात ला अज़ाल हमेशा लाॻीतो मुसलसल अणथक को बि कमु कयो न कमु कंदे कंदे माण्हू ॻाल्हायो नथा थकिजी पवंदो आहे साईं फरमाइनि था मां पंहिंजे उम्मत जी शफ़ाअत कंदे थकिबुसि कुर्बान या रसूल अल्लाह तुंहिंजी शफ़क़त साईं फरमाइनि था फमा अज़ाल अशफा शफ़ाअत ॿियो कंदुसि हत्ता आता सिकातन बिरिजालिन कद बुइस बिहिम इलन्नार ऐसी कहीं जो हिकड़नि खे दोज़ख जो चिट्ठो हथनि में मिलियो हूंदो जहन्नम जो चिट्ठो सिकात सरवा दस्तावेज़ खे लिख पढ़ थी चुकी हूंदी त हे पक्को दोज़खी आहे पक्को जहन्नमी आहे उहे दस्तावेज़ उन्हनि खे जहन्नम जा हथनि में हूंदा पर मां सिफारिश कंदुसि उहे दस्तावेज़ वठी साईं फरमाइनि था त हत्ता इन मालिकल ख़ाज़िनन नार जेको जहन्नम जो दारोगो हूंदो उनजो नालो आहे मालिक उहो मालिक दोज़ख जो दारोगो मूंखे चवंदो या मुहम्मद मा तरक्त लिक़दब रब्बिक फी उम्मतिक मिन निक़मतिन हबीब पंहिंजे रब जे कावड़ जे लाइ पंहिंजी उम्मत मां का ज़री छॾी न थई उहो जेको ड्यूटी ते हूंदो न दोज़ख में विझण कढण ते जेको हूंदो उहो चवंदो महबूब हे सॼो जहन्नम ॾिसां थो त पंहिंजे उम्मत मां का ज़री बि रब जे कहर कावड़ कमर जे लाइ छॾी न थई सभिनी खे कढी सुभान अल्लाह सुभान अल्लाह कहिड़ो नबी मिलियो भला हिकिड़ो मां अंकल कयां मञंदव मुंहिंजो अंकल कहिड़ा मञंदव साईं पैसा घुरंदो पैसनि घुरण वारो मां न आहियां घुरण वारो न आहियां ॾियण वारो आहियां हिकिड़ो मुंहिंजी फरमाइश आहे हिकिड़ी सभिनी बेशक बेशक अॼु मोटी वञो सुभाणे पर इहे जॾहिं बि पुॼेव त हिकिड़ो नफ़िल शुक्राने जो अदा कजो त बरकतूं नफ़िल पढ़ी पोइ चइजो मुंहिंजा मालिक तुंहिंजा थोरा जो मदीने वारे जो असांखे उम्मती पढ़ शुक्राने जो नफ़िल पढ़जो यकीनन पक्का पक्का तव्हां मुस्तफा जी शफ़ाअत जा हक़दार थी ॾिसे थो त हे शुक्रगुज़ार बाना आहिनि मुंहिंजे नबी जे अचण ते ख़ुशि थिया आहिनि मुंहिंजे नबी जे ग़ुलामी में ख़ुशि थिया आहिनि अल्लाह ताला इन टिन नफ़लनि जे सदके रब बि ॾिसंदो तव्हांजी नियत खे हे ख़ुशि थिया आहिनि अल्लाह ताला यकीनन तव्हांखे मुस्तफा जी शफ़ाअत जो हक़दार
हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां मुंहिंजे ध्यानु आहे नेमतूं मिलंदियूं हुन वरी फुर्ची थी ॾिजे नेमतूं मिलंदियूं हुन फुर्ची थी ॾिजे इनाम मिलंदा आहिनि खसिजी थी ॾींदा आहिनि केतिरा अखियुनि वारा अंधा कोन थी विया आहिनि टंगुनि वारा एक्सीडेंट में मटा कोन थी विया आहिनि तव्हांजे ओड़े पाड़े में के वॾा मालदार हुया पैसे वारा मिस्किन कंगाल कोन थी विया कोन था ॾिसो पंहिंजे ओड़े पाड़े में नेमतूं रब ॾे नथो वरी फुरे वठे थो आहे की न बादशाह खे पेनू बणाए मर्ज़ी वारो पेनू खे बादशाह बणाए मर्ज़ी वारो जंहिंखे तू थर्ड मेजॉरिटी पाकिस्तान जे माण्हू ठप्पा हणी वोट ॾिना नवाज़ शरीफ़ खे तू थर्ड मेजॉरिटी पाकिस्तान जी तारीख़ में कंहिंखे एतिरा वोट न मिलिया जेतिरा नवाज़ शरीफ़ खे मिलिया रब ॾिना हेॾो बादशाह थियो वरी जे रब फुरियो त हिकिड़ी राति में काॾे वई हुकूमत काॾे वई बादशाही रोडनि ते वधे पियो रड़ियूं कंदो त मुझे क्यों निकाला आहे बल्लो खणी क्रिकेट खेॾण वारो कंहिंजे वांगुरु गुमान में बि कोन हो त उहो बादशाह थींदो ॾियण ते आयो जो क्रिकेट खेॾण वारो बादशाह थियो आहे रब ॾियण ते अचे त देर न आहे फुरण ते अचे त नेमतूं रब ॾींदो आहे ॾिनल नेमतूं फुरे बि वठंदो आहे कम अहिड़ा थियो जेको कंदो न उन खां ॾिनल टाण कॾहिं न ॾिनल मिलियल नेमत कॾहिं न खसंदी तव्हांखे इज़त माल बच्चा सिहत जवानी हुस्न नेमतूं रब ॾिनियूं आहिनि तव्हांखे रब हज़ार एहसाननि सां नवाज़ियो आहे चाहियो था त इहे नेमतूं बरक़रार हुजनि चाहियो था इहे नेमतूं दाइम हुजनि न हुजनि सदाई हुजनि हिकिड़ो अल्लाह जो शुक्र अदा जा नेमत इस्तेमाल कयो शुक्र अदा थधो पाणी पियो जो अल्हम्दुलिल्लाह मालिक तुंहिंजा थोरा थधो पाणी मानी जो गिरह खाओ जो शुक्र अल्हम्दुलिल्लाह सुठो लज़ीज़ ताम घरवारी कदे खारायो आहे शुक्र अल्हम्दुलिल्लाह मालिक हेड़ी सुलचणी घरवारी ॾिनई वरी हेड़ी रांधड़ी खाराई मौला तुंहिंजा शुक्र बचड़ो अचे न ठाकुरो खाए मिठड़ी ॾेई बचड़े खे चिमड़ी ॾेई प्यार करे गुलाब जो गुलड़ो बचड़ो शुक्र अदा कंदव न रब जो शुक्र अदा कंदव उहा नेमत फुरबी न रब जो आसमानी कानून आहे फितरत जो कानून आहे त नेमत रब उन खां न फुरींदो न खसींदो जेको शुक्र अदा कंदो बल्कि अल्लाह जो कानून आहे लइन शकरतुम लनज़ीदन्नकुम जे तव्हां शुक्र कंदो त ज़रूर तव्हांजे नेमतुनि खे अञा वधाईंदुसि अञा रब केॾा एहसान कया अथई केॾा थोरा कया अथई जे तव्हां ॻणणु चाहियो न रब जे नेमतुनि खे त ॻणी न सघंदा शुमार करे न सघंदा हिकिड़े ॾींहुं मूंखे वॾे चढ़ाई थी मां चयो मां रब जूं नेमतूं ॻणियां थो मां पंहिंजी ॻाल्हि थो ॿुधायां मां हीअं पाण में वेही गौर कयो मुंहुं जे बदन में जेके रब नेमतूं ॾिनियूं आहिनि अखियूं हथ पेर जिस्म पियो ॻणियां पियो शुक्र अदा कयां हीअ नेमत शुक्र अल्हम्दुलिल्लाह हीअ नेमत शुक्र अल्हम्दुलिल्लाह हीअ नेमत शुक्र अल्हम्दुलिल्लाह हीअ नेमत शुक्र सही ईअं कंदे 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 पंहिंजे जिस्म ते मूंखे कलाक लॻी विया पर नेमत अल्लाह ताला पर्दा खोले रखियो त हीअ बि नेमत आहे हीअ बि नेमत वरी पंहिंजो अखियूं पटे पंहिंजे ओस पासे ॾे निहारियो ज़ालूं ॿार बच्चा घर जायूं इज़त मुरीद जमायत शोहरत नामवरी जीअं ॻणींदो वियुसि सारो ॾींहुं लॻी वियो मां
गणे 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 थक जी पिस पर मुझे रब जो नेमतूं न कुटियूं मजबूरन भिटाई जा इहे लफ्ज़ वेही पढ़ में त थोड़ा न थोड़ा थोड़ा माना एहसान ॿियो नंबर थोड़ा माना थोड़ा न आहे घणा आहे थोड़ा न थोड़ा मूं ते मारू वॼा थर में वारी थोरड़ी तिहां हिक वारी अची हिन सॼे जलसे खे छॾी करे सुभान अल्लाह वारी जा ज़रड़ा ही सॼो जलसो वेही करे हिकिड़ी फिट जा बि कोन ॻणे सघंदो वरी सॼो साल हाँ सही है बेशक जो बनाता थर में वाली थोड़ी तिहां थी खड़ेरा भला यूं ऐं भेरा मिलियूं पिणी किस केतिरा भला यूं ऐं भेरा हाँ सही पाण खे चंड करण लाइ भला यूं ऐं भेरा ॻणियूं ॻणी दे केतिरा सुभान अल्लाह तव्हां बि गौर कयो हाँ सही है बेशक कॾहिं हिकिड़ो ॾींहुं कढी हिकिड़ो कलाक वेही गौर कयो न केतिरा सुभान अल्लाह हिकिड़े बुज़ुर्ग वटि हिकिड़ो माण्हू आयो साईं मां मरां थो बुख उञ साईं रोज़ी कोन्हे ॾाढो परेशान आहियां मुंहिंजे लाइ का दुआ करो को वज़ीफ़ो ॾियो बुज़ुर्ग फरमाए त तो वटि कुझु कोन्हे चइजी कोन मरां थो कुझु कोन्हे ख़ाली साईं फरमाए त मां तोखे 20,000 रुपया तो ॾियां मूंखे अख में वाह साईं वाह 20,000 में अख में पाण फरमाए भला तोखे मां 50,000 तो ॾियां मूंखे टंगू कटण 50,000 टंगू वटि जीअं मंडो थी वञा पोइ 50,000 में छा कंदुसि साईं फरमाए हर भला तोखे मां लख रुपया तो ॾियां पाऊं वठण वाह साईं वाह पाऊं जे वठिजी वञे खावां कीअं पीआं जिंदगी कीअं गुज़ारियां बाहूं न हुजूं त मुंहिंजी त जिंदगी ज़हर थी वेंदी लख खे मां छा कंदुसि बाहूं वञण ॾियूं हाँ सही है फरमाए भला हाणे मां तोखे हिन सॼे मुल्क जी बादशाही थो वठी ॾियां मूंखे सिर वठी सिर वञी अहिड़ो बादशाही छा कंदुसि हाँ सही है सिर न हूंदो पाण फरमाए पोइ तोखे शर्म न थो अचे न थींदो मूं वटि कुझु न आहे मुंहिंजे रब जी कोई शुक्र न करी रब तोखे अहिड़ियूं नेमतूं ॾिनियूं आहिनि लख करोड़ त क़ुर्बान कजनि बादशाहियूं क़ुर्बान कजनि त पोइ उहे नेमतूं अञा महांगियूं रब मुफ़्त में अखियूं घणा पैसा भरिया थी अखियुनि जा ॻाल्हायो नथा हिकिड़ो माण्हू मुरीदा मुंहिंजो कराची में चईं बाबे जा जो फिफड़ कम नथा कनि हिकिड़ी मिशन में रखूं अक्सर जो फिफड़ साफ़ फिफड़ ॻाल्हाए वेठो चङो बोलो उहे नड़ियूं लॻियूं पियूं आहिनि चईं हिनखे हिन मां कढंदासीं त मरी थींदो हे त पंहिंजा फिफड़ कम नथा कनि रोज़ाने जा 10,000 रुपया वठनि फी मसनूई फिफड़नि ते साफ़ पियो करे चङो बोलो वेठो आहे हेठि हे ॻाल्हाए पियो वसियतूं पियो करे डॉक्टरनि चयो त हिन जा पंहिंजा फिफड़ कम नथा कनि 10,000 रोज़ाने जा इहे फिफड़ साफ़ था कनि मिशन वारा सुभान अल्लाह हाणे 10,000 केरु भरे 2 ॾींहं 4 ॾींहं हफ़्तो भरियोसीं बाबा हाणे असां नथा भरे सघूं मिशन मूं इहे कढियूं ओॾी महिल इहे हथ राजू फिफड़ रोज़ानो 10,000 चिंचणी दे त ख़बर घणा हज़ार भरिया थी हे फिफड़ रोज़ानो मुफ़्त में पियो थो घणा हज़ार भरिया थी फिफड़नि जा घणा लख भरिया थी दिलि मुफ़्त में हिकिड़ो वाल जो बंदि थी वञे हमरा सीटियो सुतो पियो आहे अबा छा आहे जे वाल बंदि थी वियो आहे बाईपास थींदो अबा हिनखे एंजियोप्लास्टी थींदी हिनखे अंदर में सीखूं विझंदा इहे खोलींदा हिनजी नड़ियूं खोलींदा साहु बंदि थींदो वञे रत नथो गर्दश करे सॼी ज़िंदगी जो त रत गर्दश करे कॾहिं रत खे को पैसा भरे ॾिना अथई सोच त करे कुझु कन त खोल दिमाग़ त खोल रब जूं केॾियूं सुभान अल्लाह सुभान अल्लाह 6 लख रुपया बाईपास जा 6 लख रुपया बेशक डॉक्टर बस खुदा खुश करे अहिड़ा वेठा आहिनि कासाई बणिया कासाई जे कासाई बकरे खे मुडी कुती सां काती सां कोई हे डॉक्टर बाबा हजा बाना
माई जा सूर खत्म थी विया भाई हो जेको हमरा हक सही हक सही हक हमरा जो पेट में पथरी आ ऑपरेशन थी दो दवा सां न निकरंदी ऑपरेशन करे असूर न खत्म थियो वरी वही एक्सरो कराई एक्सरे में ॾिसण तो स्टील जी कैंची अंदर पेट में पई आहे वो ऑपरेशन कंदे अंदर विसरी वियो अरे अंधो ही तोखे अखियूं कोन तू जहिड़ा तुंहिंजा कमची थी वई या साकाची थी वई हुन मिस्कीन जी त ॼण निकिरी वई न कल पेट चीराई वरी अॼु पेट चीराए उन जा बिल भरे ख़र्च भरे हुन मिस्कीन जी त रन रुटी वई सेहत केॾी रब जी नेमत चङनि भलनि खे इहो ताज आहे सेहत ताज आहे चाहे الصحة تاج على رؤوس الأصحاء सेहत हिकिड़ो ताज आहे चङनि भलनि जे मथनि ते पर उन्हनि खे पाण खे नज़र न ईंदो आहे बीमारनि खे नज़र ईंदो आहे पेट में सूर पए त पोइ ख़बर पए त पेट जो सूर छा आहे कननि में सूर पए होड़ में सूर पए पोइ ख़बर पवंदी आहे त छा आहे रब सिहत ॾिनी आहे या रब जी नेमत आहे या न आहे नेमतुनि जो शुक्र अदा कंदो न रब फुरींदो वञे नेमत फुर पवनि न ॾींहों ॾींहुं नेमत वधंदव सम्झो था शुक्र अदायगी जी सूरत इहा आहे जेॾी महिल बि का नेमत इस्तेमाल कयो न चओ अल्हम्दुलिल्लाह चओ अल्हम्दुलिल्लाह चओ हाय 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 इहा तव्हांजे लाइ सौगात अथव सुखड़ी कसम सां थो मां चवां कसम तव्हांखे यकीन न अचे क़ुर मां मथे चवां मां क़ुर मथे तव्हांजी नेमत कॾहिं न तव्हां खां फुरींदो नेमतुनि खे ॾींहों ॾींहुं वधाईंदो ॾींहों ॾींहुं तव्हांखे मालामाल वधाईंदो खुटाईंदो न वधाईंदो वॾी नेमत मदीने वारे साईं जी वॾो एज़ाज़ वॾो इकराम वॾो रब ताला जल शान जो छोरो असांजे मथां मुस्तफ़ा जी उम्मत में शामिल इन नेमत जो शुक्र अदायगी जे लाइ अर्ज़ कयो मां त छा कंदव बरकत न फिल पढ़ंदव हां साईं हथ मथे कयो इंशाअल्लाह इंशाअल्लाह ऐं ॿियो जेकॾहिं चओ था तव्हांजी नेमत तव्हां वटि बरक़रार हुजे न त पोइ तव्हां हिकिड़ो 100 भेरा रोज़ानो हिकिड़ो वज़ीफ़ो आहे नगदी नुस्ख़ो आहे पैगंबर पोइ तव्हांखे वज़ीफ़ो मां ॾींदो 20 सालनि खां पोइ आयो आहियां 20 सालनि खां पोइ आयो सुभान अल्लाह अल्लाह ख़ुश करे 20 सालनि खां पोइ आयो आहियां अहिड़ो तोहफ़ो ॾेई थो वञां जेको सॼी ज़िंदगी कमु यादि कंदव त को फ़क़ीर आयो हो कुझु ॾेई वियो आहे नबवी नुस्ख़ो अथव रोज़ानो हिकिड़ो 100 भेरा चओ ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह चओ ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह हिकिड़ो 100 भेरा साईं फरमाईंदा इहो जन्नत जे खज़ाननि मां मख़फ़ी खज़ानो आहे कंहिं नबीअ खे न मिलियो न कंहिं नबीअ जी उम्मत खे मिलियो मुंहिंजी उम्मत खे मूंखे इहो जन्नत जे दरवाज़नि मां हिकिड़ो दरवाज़ो इहो अर्शे मुअल्ला जे कुझनि खज़ाननि मां हिकिड़ो खज़ानो त जेको माण्हू 100 भेरा इहो वज़ीफ़ो रोज़ पढ़े मां मोहम्मद उनखे सामने न आया उनखे कॾहिं फाको न थी रोज़ी जी तंगी न ॾिसंदो रोज़ी जी तंगी न ॾिसंदो का मुश्किल अची वञे न लख भेरा इहो वज़ीफ़ो पढ़ो इंशाअल्लाह लख पूरे थियण खां अॻु में मुश्किल
शादी करनी है दाज डावण खपे रिश्तो खपे लख भेरा पड़ोला थारा रस्तो खोले कर्ज थोड़ा न करोड़ जो कर्ज हुजे लख भेरा पड़ोला के तो कर्ज नहीं जेका मुश्किल थव हाजत थव जरूरत थव और एक मैसेज के साईं दुआ करो जिते चाहिया जो उते शादी ये आशिक जीअणा घणा वेंदा लख भेरा पड़ो जिते चाहो ताला कंदो मुस्को एड़ो ॼाव जेको हर मर्ज़ ते पवे एक ॾींहं में पड़े हफ्ते में पड़े महीने में पड़े जितना गुड़ उतना मीठा जेके इश्क जा मारा आहिनि हिकिड़ी रात में न पूरा सम्झो था इहो नबवी नुस्ख़ो आहे हुज़ूर जी असहाब बि आयो साईं जी ख़िदमत में या रसूल अल्लाह मुंहिंजो पुटु काफ़रनि जे क़ैद में मुझे पुत्र काफर जे कैद में या रसूल अल्लाह का दुआ गुरु को वजीफो दसियो मदीने वाले साईं फरमाए से तो वनी पढ़ ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह लख पढ़ बच्चे जाल मुर्स बई वेठा पढ़न आधी रात जो पूरो थियो लख सुभान अल्लाह आधी रात जो लख पूरो थियो बाहर घर के अंदर के सियारे जी मौसम हुजे न अंदर वेठा हुया उजड़े में अंदर का पढ़न लख पूरो थियो रात जो आधी रात के टाइम ते जिन लख पूरो थियो तो दरवाजे ते छिम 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 जंजीर ते खड़कण जो आवाज पियो साल चयो मुर्स खे तो बाहर को आवाज तो ॿुधण में अचे अंगण ते बाहर जो वञी ॾिसे त पुटु आहे संजीर डंडा बेड़ियूं पैरनि में हथनि में संजीरनि में कैद आहे त कीअं आयो हुई जी बाबा काफ़रनि जे कैद में हुयुसि हिन महिल ख़ुदा ॼाणे छा थियो रस्ता खुली विया दर टुटी विया रस्तो मिली वियो मां खोड़ंदो चपले जेको मदीने वारो नुस्ख़ो जेको मामूली हूंदो पावरफुल वज़ीफ़ो आहे पावरफुल मुंहिंजो हिकिड़ो मुरीद कैद में हुजे जेल में हुजे उतो मूंखे माण्हू मोकिले सेवा मुरीद आहियां तव्हांजो मूंखे कैद में आहे मूं हुनखे चिठी लिखी मुंहिंजो लख भेरा पढ़ ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह ॾींहं जो लख पूरो थियो आचर जो ॾींहुं मोकल जो ॾींहुं मोकल वारे ॾींहं ते मुंहिंजो लख पूरो थियो पाण हुन मूंसां कसम खणी ॻाल्हि कई कि मोकल वारो ॾींहुं जज जो आयो वकील खे फोन कई बकवारो जेको मुजरिम आहे उनखे अॼु ज़मानत करणी आहे मां तो वटि दरख़्वास्त खणी हली हली तारीख़ वठी मुंहिंजी जुती घसी वई आहे अॼु मोकल वारे ॾींहुं कीअं फोन कई अथई कि मोकल वारे ॾींहुं कोर्ट खोले उनजी ज़मानत मंज़ूर करे उनखे कढी पोइ पंहिंजो तजुर्बो आहे मुंहिंजे पंहिंजी जमात जो मां तव्हांखे मुस्तफ़ा जी हदीस ॿुधाई न आहे मुंहिंजो तजुर्बो ॿुधायो ऐं इहो वज़ीफ़ो जेको पढ़ंदो न रब जेके नेमतूं ॾिनियूं हुन से घुरी प्रोटेक्ट कबो आहे शइ खे प्रोटेक्ट करणु महफ़ूज़ करणु मसलन दवा डॉक्टर ठाहींदा आहिनि पोइ उन में वरी प्रोटेक्टर विझंदा आहिनि हिकिड़ी दवा विझंदा आहिनि पोइ उन ते डेट ऑफ एक्सपायरेटरी लिखंदा आहिनि त भई फलाणे ॾींहं ताईं हिन जी मुद्दत आहे असां जेको हिनखे प्रोटेक्ट कयो आहे महफ़ूज़ कयो आहे फलाणे ॾींहं ताईं हिन ॾींहं खां पोइ हीअ दवा इस्तेमालु न करियो छो त हिन जी मुद्दत सां एतिरे ताईं हिनखे महफ़ूज़ करण जे लाइ हिन में इज़ाफ़ी शइ विझी समझो था ॻाल्हि खे तव्हांजे नेमतुनि खे प्रोटेक्ट करण जे लाइ ताहया साल जे लाइ न 5 सालनि जे लाइ न पूरी ज़िंदगी ताईं तव्हांजे नेमतुनि खे महफ़ूज़ करण वारो वज़ीफ़ो अथव ला हौल वला कुव्वत जीअं न
के जैकेट पाराईंदा है बुलेट प्रूफ वो जैकेट पातल होंदी है उनकी गोली हणो सीधी छाती में हणो असर न कंदी जैकेट पातल होंदी है तो ही जेको वसीफो तब न रोजानो 100 बेरा पढ़ंदो यो बुलेट प्रूफ तो महफूज अल्लाह के अज़ाबन का खुदा के दमर का खुदा के कहर का खुदा के काबड़ का अल्लाह ताला के अज़ाब का नेमतुन के खुरचण का जमीन आसमान के आफत मुसीबतुन का तो अल्लाह के अमान ज़मान हिफाजत में जी तो पुछंदो आ त कबूला सुभान अल्लाह नहीं कबूला असां सभिनी खे तौफ़ीक़ ॾींदो इहो वज़ीफ़ो पढ़ंदा कयो रब जे नेमतुनि जा शुक्रगुज़ार थियो ऐं रब जा फर्मा बरदार मदीने वाले साईं जा फर्मा बरदार जे नबी असांजे लाइ हेॾी महिरबानी कई आहे तव्हां ॿुधायो त असांजो को हक़ आहे या न राज़ी कजे या न कहिड़े करीम खे राज़ी कजे या न जवाब ॾियो राज़ी कजे या न नंगी कुछ असाब सोने बेटा ही बरमा तो काने इंद्रम हो तो पर आम तो कुछ अकबरी क्या वाह सही वाह चित कमी नहीं मां की न वाह सही वाह बेशक ये तो न चवे न तो मुझो उम्मती सदा है केड़ा कम करी आयो वाह सही वाह बेशक सरत्यूं मदनी मुझे आके पासे इंदो सरत्यूं सैयद मुझे आते पास ईंदो हाल ॾिसी हीरो वीर मयारूं ॾींदो सोन सनाई थींदो गिलत मचारा चांदी वो है मुझे हाल मथे जिंदगी बर्बाद न कयो मदीने वाले साईं के दर की गुलामी कयो जेके नमाज न पढ़ंदा आहियो से 5 वक्त नमाज पढ़ो चो नमाज पढ़ती हथ मथे खणी चो नमाज चोरी न कयो नशा न कयो भंग न वापरायो गुनाह जा कम न कयो बेहयाई जा कम न कयो मुंहिंजे सुहिणे नबी जा सच्चा दुश्मन खेलनि था दुश्मन असांखे ताना था ॾियनि था सुन्नी आहियो अंगूठा चुमंदा आहियो मुस्तफा जे हुकुम खां अंगूठा मञण खां अंगूठा कढी वेठा दुश्मन असांखे ताना था ॾियनि त हितां जा सुन्नी हिन निमाज़ नथा पढ़नि असां ते दुश्मन न खिलाए हथ ॿधी अर्ज़ु कयां दुश्मन न खिलायो असां मुस्तफा जा आशिक आहियो आशिक थी ॾेखारियो फर्मा बरदार थी ॾेखारियो हुकुम हबीब जो मिले त अमल करे ॾेखारियो बरखुल लिया मुच्छूं कटायो सुवारियूं रखायो मुच्छूं कटायो सुवारियूं रखायो अकीमु सलात नमाज़ काइम कयो वला तक़रबु ज़िना ज़िना जे वेझो न वञो ज़िना न कयो पर हक़ न खाओ अबे अमर की बेफ़रमानी न कयो अबे अमा जी दिल न रंजायो वदा ओड़े पाड़े वारनि सां सुठो सलूक रखो पंहिंजे घर वारनि जा पंहिंजे बचनि जा नंढनि न्याणियुनि जा हक़ अदा कयो ज़ालूं तव्हांजे निकाह में आहिनि निकाह जे क़ैदनि में आहिनि उन्हनि सां सुठो सलूक रखो साईं फरमाईंदा ख़ैरुकुम लिनिसाइही व बनातिही तव्हां में सभिनी खां भलो उहो आहे जेको पंहिंजे घर वारी सां भलो आहे पंहिंजे न्याणियुनि सां भलो आहे ख़ैरुकुम लिनिसाइही मां मोहम्मद करीम पंहिंजे घर वारनि जे लाइ तव्हां सभिनी खां वधीक हुस्न सलूक रखण वारो मुस्तफा जे तरीक़े ते हलंदे फर्मा बरदारी वारी वाट वठंदे तुंहिंजी दुनिया आबाद तुंहिंजी आख़िरत चवण तव्हां ॿुधण मुंहिंजे दर ते क़बूल
मदीने वाले साईं जी सुन्नत शरीयत ते अमल करण जी तौफीक ॾे ऐं अल्हम्दुलिल्लाह असां मौला अली जा आशिक़ आहियूं मदीने वाले साईं जे बच्चन जा आशिक़ आहियूं त पोइ उन्हनि जो तरीक़ो वठी बोल इश्क मजा चो अली अली ओ साईं कंदो सफ़र भली भली इश्क मजा चो अली अली اللهم صل وسلم وبارك على نبينا محمد وعلى آله وصحبه أجمعين يا رب بالمصطفى بلغ مقاصدنا واغفر لنا ما مضى يا واسع الكرم يا الله نصاري جماعت راضي थी जिन जिन जे ॻोठ ते पंहिंजूं रहमतूं ऐं बरकतूं नाज़िल फरमा जे ॻाल्हियूं ॿुधियूंसीं उन्हनि ते अमल जी तौफ़ीक़ नसीब कर मदीने वाले साईं जे दर जी सच्ची ग़ुलामी नसीब कर हुज़ूर जे इश्क वारी ज़िंदगी ॾे मदीने वाले साईं जे मुहब्बत वारो मौत नसीब कर गुनाहनि खां बचा बेफ़रमानियुनि खां बचा नबी सरदार जे सुन्नतुनि ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमा या अल्लाह जेके मुश्किल में उन्हनि जूं मुश्किलातूं आसान कर दर्दमंदनि जा दर्द दूर कर बीमारनि खे शिफ़ाए कामिला आजिला नसीब कर या अल्लाह साईं कंबर वारनि खे सिहत ऐं तंदुरुस्ती नसीब कर उन्हनि जो सायो ता देर अहले सुन्नत जे मथां क़ाइम ऐं दाइम रखजां करीम रब साईं कंबर वारनि खे सिहत आजिला कामिला अता फरमा ये मुंहिंजा मौला अहले सुन्नत जे जमी उलमा ऐं मशाइख़ खे शादो आबाद रखजां अहले सुन्नत जो बोल बाला फरमा करीम रब असांजा हथड़ा खाली न मोटा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला हबीबिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन برحمتك يا ارحم ya,